छिगु, जिगु, झीगु, झी सकल नेवाःया मंकाः सः नेवाः युट्युब। नेवाः युट्युब। थ्व थौं ग्वसाः खलकं जितः न्हूदँया लसताय् नापं च्वनाः कौला यायेगु, चियापानी यायेगु धकाः जितः सःतागु खः। अथे खःसां नं ग्वसाः खलकं विशेष यानाः डाक्टर हनेबहःम्ह डाक्टर नरेश बज्राचार्यजु, वय्कः स्वयं हे अतिकं हनेबहःम्ह विद्वत् व्यक्तित्व खः। वय्कलं जितः विशेष आग्रह यानाः थौंया ज्याझ्वलय् छि मू पाहां कथं झायेमाल, उलि जक मखु, मू पाहां कथं जक मखु, नेपाल संवत् आन्दोलनयात कयाः छगू न्हूपति आखु, न्हूपति खँपु, न्हूपति बिचाः, थ्व अग्रज नेतृत्व वर्गपिं राष्ट्रिय राजनीतित न्ह्याकेत निर्णायक थासय् च्वंच्वंपिं व्यक्तित्व दइगु इलय् छिगुपाखें झी सकसियां प्रतिनिधित्व यानाः नेपाल संवत् सम्बन्धी छुं खँ कनाबी माले धकाः जितः धयादीगुलिं जिं दकलय् न्हापां ग्वसाः खलः, विशेष यानाः डाक्टर नरेश बज्राचार्यजुयात थ्व अवसर बियादीगुलिं सुभाय् बियाच्वना। नेपाल संवत्‌या विषयलय् थ्व संवत् छु खः, थ्व संवत् गबलय् न्ह्यज्यात, थ्व संवत् सुनां न्ह्यज्याकल, थुया राष्ट्रिय गरिमा छु खः, थुया व्यावहारिक पक्ष छु खः, नेपाल इतिहासय् नेपाल संवत्‌या थाय् गुकथं दु, जिं ला थ्व आः लिसा कयाः छिकपिन्त धयाच्वनेमाःगु खँ मखु थें खः। छिकपिं सकलें थ्व आन्दोलनया अभिन्न अंग जुयाच्वंगुलिं आपाः वा म्हो सकसिनं स्यू, संवत्‌या विषयलय् स्यू, नेपाल संवत्, राष्ट्रिय संवत् गय् जुयाः जुल धइगु विषयलय् स्यू, नेपाल संवत् मंकाः खलकं थौं स्वयाः 44 दँ न्ह्यः गुकथं न्ह्याकल धइगु खँ नं स्यू, आदि आदि खँ स्यू। थौं हनेबहःपिं पूर्व प्रधानमन्त्री जि पासा झलनाथ खनाल, पूर्व उपप्रधानमन्त्री प्रकाशमानजी, अले मेमेपिं सकलें दुगु इलय् जिं छता गम्भीर खँ ध्यानाकर्षण याके मास्ति वः, छिकपिन्त नं थ्व खँ कने मास्ति वः। नेपाल संवत् झीसं दँय्‌दसं हनाच्वना। म्हपुजा खुन्हु बसन्तपुरय् मुनाः द्वलंद्वः लखंलख बाजं ज्वनाः लसतां झी चाहिँ देय् चाःहिलाः न्हूदँया भिन्तुना धकाः हनाच्वना। छिकपिं सकसितं जिं न्ह्यसः छुनाच्वना। आखिर नेपाल संवत् छु खः? छिकपिन्सं अजू चायाः जुइ, थ्व मल्ल दाइनं छु धाःगु खः? खः, थ्व हे न्ह्यसः खः। नेपाल संवत्‌या थ्व आन्दोलन आखिर छु खः? प्रकाशमानजी, झलनाथजी, मुक्तिजी, हिस्लाजी, विशेष यानाः छिकपिनि ध्यान आकर्षण यानाच्वना। आखिर नेपाल संवत्‌या थ्व आन्दोलन, थ्व ज्याझ्वः छिकपिन्सं पोलिटिकल एरिना, राजनीतिक चाहिँ मतलब समाज, राजनीतिक नेतृत्व वर्गं थुइत गय् यानाः थुइकाच्वना? नेपाल संवत् धयागु छगू सेलिब्रेसन जक खः ला? थ्व छगू लसताया नखः जक खः ला? जिं छिकपिन्के न्यनाच्वना। थ्व छगू कमेमोरेसन जक खः ला? थ्व बुदिं थें हनाच्वनागु जक खः ला? नेपाल संवत् थ्व छगू रिचुअल जक खः ला? मोहनी थें, पाहांचह्रे थें वा बिस्काः थें सकलें मुनाः भ्वय् नयेगुपति छगू रिचुअल जक खः ला? छिकपिन्सं गय् यानाः थुइकाच्वना नेपाल संवत्‌या थ्व ज्याझ्वलय्? जिं थौं छिकपिं नाप च्वनाः थ्व गम्भीर चाहिँ खँयात चाहिँ न्ह्यब्वये त्यना, न्ह्यसः कथं छिकपिन्त कयाच्वना। छकः लुमंकादिसँ। नेपाल संवत्‌या आन्दोलन 2036 साल असारया 2 गते नेपाल भाषा मंकाः खलः नीस्वंगु का। दकलय् न्हापां नेपाल संवत्‌या आन्दोलन, नेपाल संवत् 1100 इलय् थौं स्वयाः 43 दँ जुल, थ्व न्ह्याः वःगु। गुगुं नं ज्याझ्वः, गुगुं नं आन्दोलनयात इभ्यालुएसन यायेबलय्, उइत दुवालेबलय्, उइत मूल्यांकन यायेबलय् जिं स्यू कथं, छिकपिन्सं नं स्यू जुइ। उइत इभ्यालुएसन यायेगु पति चाहिँ खत, दकलय् न्हापां छु धाःसा व ज्याझ्वःया इन्टेन्सन छु खः? आजु उद्देश्य छु खः? दकलय् मध्ये तःधंगु खँ, थ्व ज्याझ्वःया, थ्व आन्दोलनया आजु छु खः? इन्टेन्सन छु खः? दकलय् न्हापांयागु खँ। मेगु पति खँ चाहिँ, who are the involved? थुके इन्भल्भ जुयाच्वंपिं सु खः? गन नेपाल संवत्‌या आन्दोलनय् देशय् चाहिँ मतलब चाहिँ धार्मिक रूपमा प्रभावित यायेगु कथं विदेशी चर्चत, युरोपियन युनियनपिं वा गुगु विदेशी शक्ति चलखेल यानाच्वंपिं इन्भल्भमेन्ट खः ला कि? वा थ्व आन्दोलनयात न्ह्याकाच्वंपिं देशभक्त, राष्ट्रभक्त नेपाःयापिं चाहिँ आदिवासी समुदायत खः। Who are the involved? छगू intention, what is the intention of this movement? मेगु थुके ल्यूने इन्भल्भ जुयाच्वंपिं सु? निगू पति खँ, थुया इम्प्याक्ट चाहिँ छु? थ्व आन्दोलनं लाःगु पति प्रभाव समाजय्, समुदायय्, नापनापं राष्ट्रिय राजनीति, मुख्य राष्ट्रिय राजनीति, थ्व नेपाल संवत्‌या आन्दोलनं लाःगु पति प्रभाव, इम्प्याक्ट चाहिँ छु खः? वा इन्फ्लुएन्स चाहिँ छु खः? स्वंगू पति चाहिँ खँ चाहिँ छु खः धाःसा, थुके प्राप्त याःगु पति खँ छु खः? एचिभमेन्ट छु खः? जिं स्वयेबलय् नेपाल संवत्‌या आन्दोलन 500 दँ, अर्ध शताब्दी चाहिँ पूवनी थ्व आन्दोलन सुरु। थ्व वयाः अय्‌जूगुलिं चाहिँ मतलब थ्व स्वताया कोणं चाहिँ झीसं चाहिँ दुवाले माःथें च्वं। थ्व स्वंगू कोणं दुवालेबलय् जिं स्वयेबलय् थ्व आन्दोलन धकाः धयागु थुके लाःगु पति इम्प्याक्ट, थुके प्राप्त याःगु एचिभमेन्ट खँ ल्हाकेगु धाःसा नेपालय् विशेष यानाः गुगु चाहिँ इन्डिजिनस कम्युनिटी दु, आदिवासी समुदाय दु, नेपाल भाषा मंकाः खलः न्हूदँया र्‍यालिज 2036 सालं सुरु याये धुंकाः छिकपिन्सं छकः पुलांगु चाहिँ घटनाक्रमयात लुमंकादिसँ। क्रमशः बगःतय् लांगालिसं चाहिँ नीस्वनेगु ज्या जुल। लिम्बूतय् चाहिँ मतलब चाहिँ किरातीतय् चाहिँ मतलब संगठनत नीस्वनेगु ज्या जुल। गुरुङतय् चाहिँ संगठन नीस्वनेगु जुल। थुकथं चाहिँ नेवाःतय् मंकाः खलःया थ्व न्हूदँया र्‍याली इम्प्याक्ट लाःगु छु धाःसा देय् न्यंक आदिवासी समुदायत थःगु पहिचानया लागि चाहिँ संगठित जुइगु पति व क्रम देय् न्यंक न्ह्याःगु छगू इम्प्याक्ट। नेपालय् आइडेन्टिटीया गुगु चाहिँ पहिचानया आन्दोलनया सुरुवात कथं चाहिँ नेपाल संवत्‌या आन्दोलन विषय नं नेपाःपिं फुक्क आदिवासी समुदायतय्‌त उत्प्रेरित यायेगु पति ज्या थ्व नेपाल संवत्‌या आन्दोलनं याःगु खः। मेगु स्वयं नेवाःतय् दथुइ नं नेवाःतय् चाहिँ आन्दोलन, नेवाःतय् संगठन स्वनिगः दुने जक सीमित जुयाच्वं। नेपाल संवत्‌या आन्दोलन लिपा वीरगंजय् थ्यन, विराटनगरय् थ्यन, धरानय् त्यन, झापाय् त्यन। आः जुजु मुक्कं, आः जुजु मुक्कं नेपालय् गन तक नेवाःत दु, गन तक चाहिँ मतलब नेवाःतय् चाहिँ मतलब चाहिँ समुदायत दु, अन तक नेपाल संवत्‌या आन्दोलन चाहिँ थ्यन। नेपाल संवत्‌या आन्दोलन जक थ्यंगु मखु, नेवाःतय् चाहिँ जातीय संगठनत दय्‌केगुपति चाहिँ मतलब थ्यंगु चाहिँ आरम्भ जुल। थ्व हे लिधंसाय् चाहिँ नेवाः देय् दबू, नेवाःतय् राष्ट्रिय संगठन, थ्व हे आन्दोलनया लिधंसाय् नेवाः राष्ट्रिय संगठन निर्माण जुइगुपति चाहिँ इम्प्याक्ट चाहिँ खने दु। मेगु धकाः धइगुपति छु धाःसा नेपालय् दुने जक मखु, थौं चाहिँ कालिम्पोङय् वंसा, सिक्किमय् वंसा, दार्जिलिङय् वंसा, जापानय् वंसा, वा चाहिँ छिकपिं चाहिँ जर्मनीय् वंसा, बेलायतय् वंसा, अमेरिकाय् वंसा, थौं चाहिँ नेपाल संवत्‌या आन्दोलन अन व्यापक जुयाच्वंगु चाहिँ खनी। उकिं थ्व आन्दोलन छगू कथं धाल धकाः धाःसा थ्व आन्दोलन सुरु जुइ धुंकाः विशेष यानाः यायेमाःथें दथुइ छगू थःगु संस्कृति, थःगु चाहिँ परम्परा, थःगु नखःचखः, थःगु तिसाबुसाप्रति चाहिँ मतलब गर्व याः। थौं स्वयादिसँ, येँयाःपुन्हिया जात्रा जुल धकाः धाःसा हाकु फटासि चिनाः थौं ल्याय्म्हत धिमय् कानाः चाहिँ सडकय् चाहिँ प्याखं वइगु। व छगू आत्मगौरव कथं चाहिँ गनं सुरुवात जुल धाःसा नेपाल संवत्‌या आन्दोलनं नेवाःतय् दथुइ जक मखु, फुक्क जातितय् दथुइ तामाङतय्‌सं, शेर्पातय्‌सं ल्होसार धकाः प्याखं न्हुइ सय्‌कल। थौं चाहिँ मधेसय् च्वंपिन्सं चाहिँ छठ धकाः चाहिँ मानय् याये सय्‌कल। फुक्कं नेपाल संवत्‌या आन्दोलनं धात्थें धायेमाल धाःसा इन्टायर नेसनयात स्वयेगु धकाः धाःसा छगू सांस्कृतिक, नेपाः दुने छगू सांस्कृतिक पुनर्जागरणया चाहिँ मतलब बीजावरोपण यायेगु ज्या थ्व नेपाल संवत्‌या आन्दोलनं याःगु। अय्‌जूगुलिं नेपाल संवत्‌या आन्दोलन धकाः धइगु राजनीतिक चाहिँ व्यक्तित्वतय्‌सं चाहिँ थुइत नाला बीमाल, थुइत तुं चाहिँ मतलब ध्वाथुइका बीमाल। नेपाल संवत्‌या आन्दोलन धइगु नेपालय् कल्चरल रिनासाँ, सांस्कृतिक पुनर्जागरणया आन्दोलन खः धकाः थ्व खँयात चाहिँ मतलब चाहिँ राजनीतिक नेतृत्वपिन्सं चाहिँ थुइत मान्यता बियाबीमाल, थुइत कदर यायेमाल। गथे भारतीय इतिहासय् स्वल धकाः धाःसा ब्रिटिश इम्पायरया चाहिँ मतलब चाहिँ अन राज्य जूबलय् विवेकानन्दपिन्सं चाहिँ बंगालय् आर्य समाजया आन्दोलन चाहिँ सुरु यात। व मूलतः धर्म संस्कृतिया आन्दोलन खः, तर उकिया चाहिँ मतलब चाहिँ मुख्य इन्टेन्सन चाहिँ उद्देश्य धकाः धइगु देशय् बेलायती उपनिवेश कथं चाहिँ मतलब व शोषण दमन जुयाच्वंगु खः। उकिपाखें राष्ट्रिय स्वतन्त्रता, राष्ट्रिय स्वाधीनता प्राप्तिया प्रति आजु व आर्य समाजया आन्दोलन। अथे महाराष्ट्रय् वन धकाः धाःसा 1893 लय् बाल गंगाधर तिलकपाखें ब्रिटिशतय्‌त चाहिँ मतलब चाहिँ राजनीतिक रूपं धायेबलय् चाहिँ छगू समस्या जुइफु धकाः मनूतय् दथुइ राष्ट्रियताया चेतना थनेगु लागि बाल गंगाधर तिलकं चाहिँ छगू आन्दोलन सुरु यात। व आन्दोलन धइगु गणेश चतुर्दशीया आन्दोलन खः। कि हरेक चाहिँ मतलब चाहिँ गणेश चतुर्दशी धकाः धइगु झीसं चाहिँ गु चथाः धकाः मानय् याइगु खः। अन चाहिँ गणपति बाप्पा मोरया धकाः चाहिँ पिलपिलु न्यान्हु न्यान्हु तक चाहिँ जुइगु पति व आन्दोलन लिपा छगू राष्ट्रिय जागरणया आन्दोलन कथं बेलायतीतय्‌त भारतं चाहिँ पित छ्वयेगु लागि चाहिँ छगू राष्ट्रिय सांस्कृतिक चेतनाया आन्दोलन कथं अन स्थापित जुल। उकिं नेपाल संवत्‌या आन्दोलन जितः आः नं लुमंनि, प्रकाशमानजी नं लुमं जुइमाः, भीमसेन दासजी नं लुमं जुइमाः। झीसं नेपाल संवत्‌या आन्दोलन यानाच्वंगु इलय्, पञ्चायत इलय् सलंसः द्वलंद्वः मनूत सडकय् वइगु, पीएलजी जिमिथाय् वयाः पद्मरत्न तुलाधर, दुर्गालाल व जितः वयाः चाहिँ छिकपिं छकः चाहिँ दाइथाय् वयाः चाहिँ नापलाये माल धकाः अले चाक्सीबारी यंकाः गणेशमानजीथाय् यंकाः जिमित नापलात। गणेशमानजीं जिपिं सोमेश्वर धयादीगु खँ आः नं जितः लुमंनि। ए पद्म, आम भिन्तुना भिन्तुना न्हूदँ नेपाल संवत् धकाः छुं व मनूतय्त सडक यंके च्वनागु खः। लोकतन्त्र प्रजातन्त्र वल धकाः ला सांस्कृतिक आन्दोलन ला अथे हे दइ, भाषिक आन्दोलन ला अथे हे दइ, जातीय समानता ला अथे हे दइ। अय्‌जूगुलिं मंकाः खलःया आम आन्दोलनयात लोकतान्त्रिक आन्दोलनय् तिबः बीगु कथं चाहिँ तखु जनमानसयात चाहिँ लोकतान्त्रिक आन्दोलनय् चाहिँ सहभागी याकेमाल धकाः गणेशमानजीं जिमित निर्देशन बियादीगु खः। इमानदारीपूर्वक धायेमाः कि चाहिँ नेपाल संवत्‌या आन्दोलनय् वनाच्वंपिं झन्डै झन्डै 90% चाहिँ मतलब चाहिँ आन्दोलनकारी मनूत व 46 सालया चाहिँ लोकतान्त्रिक आन्दोलनया लागि व छगू चाहिँ मतलब पूर्वाधार, छगू शक्ति कथं चाहिँ उकिया चाहिँ प्रयोग जूगु खः। अय्‌जूगुलिं थ्व दक्व पृष्ठभूमिया लिधंसाय् झी राजनीतिक नेतापिन्सं नेपाल संवत्‌या थ्व आन्दोलनयात केवल थ्व न्यू इयर सेलिब्रेसन जक खः, थ्व ला छगू चाहिँ लसता हनेगु जक खः। ह्याउँगु चाहिँ मतलब सिन्हः तयेगु, ह्याउँगु क्वखां क्वखायेगु, धिमय् कायेगु, नेवाःत ला भ्वय् नइपिं, प्याखं ल्हुइपिं खः जक खः। मेगु छगू नं चाहिँ थुमिसं नखः धकाः उकथं चाहिँ थुइका थुइकाबी मजिल। नेपाःया दुने उकथं चाहिँ वैदेशिक उपनिवेश, भारतीय खास यानाः संस्कृतिया प्रभाव त दु, भाषाय् भारतीय प्रभाव, संस्कृति भारतीय प्रभाव, संवत्‌य् भारतीय प्रभाव, व प्रभावं मुक्त जुइगु लागि छगू राष्ट्रिय भावनाया सांस्कृतिक गु पुनर्जागरण, कल्चरल रिनासाँसया गु आन्दोलन खः, व नेपाल संवत्‌या आन्दोलन खः। थुइत राष्ट्रिय रूपं, राज्य रूपं, सरकारं राज्य सत्ताया पक्षं नेपाल संवत्‌या आन्दोलनयात कयाः केवल चाहिँ थ्व साधारण रूपं नेवाःतय्‌सं चाहिँ न्ह्यइपुकेगु लागि, लसताया लागि चाहिँ यानाच्वंगु आन्दोलन खः धकाः थुइगु अवमूल्यन यायेगु ज्या चाहिँ याये मजिल। थ्व छगू राष्ट्रिय सांस्कृतिक पुनर्जागरणया राष्ट्रिय चेतनाया आन्दोलन खः धकाः थुइत सम्मान यानाबीमाल। राज्यं थुकथं थ्व आन्दोलनयात उकथं चाहिँ मतलब चाहिँ अभिलेखीकरण यानाबीमाल। थथे जुल धकाः धाःसा राजनीतिक नेतापिनि झीगु दथुइ न्हिं न्हिं वइच्वं, नाप नापं वइच्वं। धात्थें थ्व आन्दोलनयात वय्‌कःपिन्सं थुइकू, थ्व आन्दोलनयात धात्थें वय्‌कःपिन्सं कदर याः, थ्व आन्दोलनय् वय्‌कःपिनि सहभागिता धात्थें अर्थपूर्ण खः धइगु जिमिसं थुइके। हानं छकः छिकपिन्त सुभाय्। छिगु, जिगु, झीगु, झी सकल नेवाःया मंकाः सः नेवाः युट्युब। नेवाः युट्युब।